राम राम बेबे, सारी बाहण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे एक जुकर दादा हर की बताई, कत्ती ए तो सच्ची बात है। अर सुण के भी रोंगटे खड़े हो जाएंगे। इतनी साफ सुथरी बात सै, पहले के आदमी गलती बेशक कर लें थे, पर मान भी लिया करते। अर तब न्यू ए पहले बड्डी छोरी की गेल्यां छोटी नै न्यू ए लपेट दिया करते। हाँ। अक नदान सी ए तो वा छोरी थी। अर बड्डी भाण की गेल्यां न्यू कर ली के खर्चे में दोनों लिकड़ जाएंगे। हाँ। बेबे वा ब्याह दी, वो बटेऊ भी नदान ए ढूंढे। तब वो भी कति नदान सा ए था। इब जीजी छोरी तो होगी ठाडी। अर वो बटेऊ रह गया घणा बोदा। अर छोरी थी बहुत लाम्बी ठाडी सुथरी। जीजी दो एक साल में खंदा दी। इब खंदा दी तो वो तो इसा मणिया सा। अर जीजी वा इसी लाम्बी तगड़ी। अर तै उसका जेठ घणा निकम्मा था। इब जेठ नै न्यू सोच ली, अक यो तै किसे दिन का ना जणू या तेरे रह जा। पर वा बे इसी खानदानी थी, बालक होया करते, इब तो डूबे पड़े हैं, पहले बहुत खानदानी बालक। इज्जत तै ऊपर क्याहें नै नहीं जाणै थे। समझा करता। हाँ। अर तो जीजी, वो उसनै न्यू के कुछ कहवै, अर तो वा न्यू कहती, अक मन्नै तो ताऊ मेरे बाप बरोबर है, अर या बात तन्नै कह भी क्यूकर देई? जुकर वो न्यू कहता, ए, यो तो किसा ए कोन्या, यो तो नान्हा सा। हाँ। अर तो न्यू कहती कि मेरे तो बाप नै जो ढूंढ दिया ना, यो रावळा, बावळा, ओछा पछीना, किसा ए हो, मन्नै तो यो ए भगवान सै। अर तो जीजी, पतिव्रता थी। पतिव्रता थी। उसनै तो जीजी, के मैं बहस सी कर ली। न्यू कर ली, अक ले तू मेरी ना होवेगी ना। हाँ। अर तो तू भी याद रखेगी। उसकी भी चालत पलत घणी थी। हाँ। अर तो के होया, उसनै तो न्यू सोच ली, एक दिन खेत में जाके, अक अपणे भाई नै मारूंगा, जब देखूंगा या कित जाएगी। ओहो। अर तब एक कसाई नै, वो भाई खेत में गया, तब उसनै तो उड़ै मार दिया। मार दिया, तब बे उसनै तो आपै जाकर नै, अर रिपोर्ट भी आपै कर आया। न्यू बोल्या, अक म्हारै तो इसी सांडणी आ रही है। अक मेरा तो भाई नदान हळवा सा अर या आ रही है सांडणी। अर या तो मेरे तै ब्याह करणा चाहवै थी। मैं नाट गया। पर अर इसनै मेरा भाई मार दिया। इब बे इस बात पर लाम्बी ठाडी तो दिखै थी। इब न्यू किसनै जाणै अक सच्चाई के सै। हाँ। बे उ जेठ का गाम नै भी साथ दे दिया। अक भाई, या बात जरूर होगी होगी। हाँ। भाई नै तो कोई ना मार सकता। अर तै जीजी पुलिस आगी, आगी तब बे लेडी पुलिस भी आगी, वा ठा ली। इब वा बेचारी भतेरी रोई, अक मेरी एक बै बात सुण ल्यो, हाँ। कोई मेरी एक बै सुण ल्यो, पर ऊकी कुण सुणै? ना सुणै। न्यू कह दे, अक गलत करणिया तो न्यू ए सफाई दिया करै। हाँ। अर तब बे उसकी कोई ना सुणी, इब कोर्ट कारट में भी गए। कोर्ट में भी सब के सबूतां का। अर तो जीजी उसका कुण मानती, अक जो सबूत देवै। इब अपणे भाई की तो गवाही भाई नै भी दे दी, बे गाम नै भी न्यू कह दी कि यो आदमी कति बढ़िया सै। यो ओड काम करै कोन्या। पर जब आदमी की बुद्धि भ्रष्ट हो ना, ऊके उल्टे लागै, अर तो वो कुछ भी कर सकै है। अर तो जीजी, उसनै होगी 20 साल की सजा, उस बहू नै। पर वा उसनै फिर न्यू कर ली, न्यू बोल्या, अक ले, तू भी सारी जिंदगी के याद रखेगी, मेरे ना रही तो कद काटेगी। अर तो जीजी, उसनै सोची, अक ओहो, बड़ी बात हुई। वा एक पुलिस आळा भी एक आधा बहुत बढ़िया हो सै। अर तो एक पुलिस आळे नै बोली कि भाई, तू एक बार मेरी बात सुण ले। मन्नै सजा होगी, कोई बात ना, तू मेरी सजा नहीं छुटवा सकता, हाँ। पर मेरी एक बार तू कहाणी सुण ले। अर तब बोल्या, बे ले तू मन्नै धर्म की बाहण मान ली, अर बे तू बता। न्यू बोली कि भाई, न्यू न्यू बात थी, मेरा जेठ न्यू चाहवै था, अक मेरे तै ब्याह कर ले, अर मेरे जेठ नै मारया, अर भाई मन्नै कोन्या मारया। अर मेरे तो भाई इब तीसरा चौथा महीना बाळक सै। काल नै मन्नै तो जेठ नै भी बदनाम करेगा कि या तो थाणे में तै ली आई। हाँ। अर तब बोल्या, बे ये बात कोर्ट में लिखत होती होंगी। अर तब बे उसनै सारी चीज न्यू करवा दी, अक पुलिस आळे नै, हाँ। सब लिखत करवा दी। तो जीजी वा न्यू बोली, अर भाई, इस बात की किसे ने जाण नहीं पाटणी चाहिए। अर 20 साल ताईं मैं एक भी छुट्टी नहीं लूँ। मैं तो अपनी सजा पूरी कर कर आड़े तै जब जाऊँ। अर तब बोल्या, भाई, या बात तेरी, यो तेरा साथ मैं दूंगा। और जो भी कुछ होगा, मैं तेरा धर्म का भाई हूँ ना, तो तेरा सब कुछ मैं करूँगा। अर तब बेबे, वा तो 20 साल की मान ले, 18 कट जाएंगे, हाँ। छुट्टी ना लेवेगी तो। अर तो जीजी, ऊका हो गया छोरा। अर ऊका तो छोरा बेबे 18-20 साल में गाभरू होणा ए होणा। अर तबे वा तो आगी गाम में। इब गाम में आई तो न्यू कहण लाग्या कि यो छोरा किसका ले आई, यो छोरा किसका ले आई। बोली कि ये तो कोर्ट ने आदेश दे दिया, अक छोरा तो उस्से का है अर अपणा हक लेवेगा सब क्यां में। अर तो जीजी आकन उसने तो हक लेकन अर वा तो छाती पे फेर बसगी। हाँ। इब फेर बसगी, उस तै तो बर्दाश्त ना होवे। इब वो तो न्यू चाहवे जणु इसने धरती पर तै खोद दूं। हाँ। पर बे मारणिया तै उबारणिया तो इतना होशियार हो है ना। उस राम जी ने के होया उसकी गेल्या, अपने छोरयां की गेल्या, उसकी बीरबानी किते बाहर जा रही थी। अर तीनवां का एक्सीडेंट हो गया। अर वे तीनू मर गए। तीनू मर गए, तो जेठ का न्यू धक्का लग गया, अपने मन मन में न्यू करण लग गया, अक ओहो, उजाड़ू तो था मैं इसका। हाँ, उजड़ गया मेरा। यो तो उजड़ गया मेरा, और यो तो कसूता ए न्याय होया। हाँ। वो बड़ा बेबे न्यू सोच सोच कर वो तो खाट में घल गया। खाट में घल गया बेबे, ऊका भगवान की करणी कोढ़ चोवण लाग गया। कोढ़ में तो आया करे बांस, कोई जड़ का ना लिकड़े। इबे उसने न्यू सोच ली, अक ओहो, यो क्यूकर जे मेरा थोड़ा बहुत हलवा हो सके है। अर तै मैं देखूं सूं बे, उसने गाम कट्ठा करया। न्यू बोल्या कि मेरी आखिरी ख्वाहिश है, अर एक बै ना तम आड़े आ जाओ। बेबे पंचायत आगी, गाम आ गया, कट्ठा हो गया। बोल्या, भाई बता। हाँ। न्यू बोल्या, भाई, मन्ने है ना, अपना भाई मन्ने मारया था। अर या बहू कत्ती सौ की सौ है। अर इसकी कोई गलती नहीं। मन्ने न्यू सोची थी, अक इसके या मेरे नहीं रही ना, तो जीवन में इसने भी ना दूं। पर भाई, आज मेरे न्यू समझ में आगी, अक गलत करणिया के दिन चाहे कितने लाग जाओ, पर भगवान का न्याय तो सै। हाँ। अर भाई, मन्ने तो न्याय आड़े मिल गया। अर भाई, मन्ने थोड़ा सा इसा निरोळ कर दियो, अक मैं अपनी गलती मानूं, अर बहू के मैं पायां में पड़ूंगा, वो बहू ने बुलाए दो। वा बहू बोली, अक ताऊ, मन्ने तो उस दिन भी बाप की बरोबर था, हाँ। और आज भी बाप की बरोबर है। और जो तेरा कोढ़ चुआ है ना, तेरा कोई नहीं आगे पाछे, ईकी भी मैं सेवा करके दिखाऊंगी तने। अर तै जीजी वो तो और धरती में गड़ गया। तै जीजी ऊके पायां में पड़र न्यू कहे, बेटी, जिसा जुल्म मन्ने करया है ना, इसा जुल्म भाई गाम राम कोए मत करियो। अर भाई मन्ने खूब झूठ बोल ली, खूब दाबे दाब लिए, अर साल 20 लाग गए, पर सच्चाई तो चाहे 20 साल बाद आई, पर आई। अर सच्चाई के आई, मेरा तो सब कुछ चल्या गया, अर मेरे में कोढ़ चुए। अर तै जीजी न्यू बोल्या, रे या सीख कोए मेरे ते ले लियो, कोए किसे का बुरा मत करियो, अर बुरा करणिए का फल आड़े ए सै, या तो फेर भी आण बसी। अर तब आण, या तो फेर या बात सै, अक बे कोए किसे गेल्या कितना बुरा कर ले, जब यो मालिक नहीं जानता ना, तो ऊका बुरा हो कोन्या, परेशान तो जरूर होवेगा आदमी। दूसरे का करणिया का खुद का हो सै, खुद का होवे, जो करे है आदमी अपने ताईं करे है, चाहे बुरा कर ले बे, चाहे अच्छा कर ले। हाँ। अर बे या छोटी सी बात थी। अर राम राम जीजी, सच्ची हुई और बात सै या, अर सुणियो बेबे।